चलना चलना, रुकना रुकना, तोर सही दगाबाज टूरी, दबा बल्लू अउ तोर सुरता वो, काबर आथे मोला रानी वो। ये गाना मन ला तो आप मन कहीं न कहीं जरूर सुनेच होहू। कुछ दिन पहिली दबा बल्लू गाना ह तो जम्मो लइका सियान के जबान म समाए रहिस। आवत जावत जेती देखव तेती सिरिफ दबा बल्लू, दबा बल्लू। त जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो मन का फन यूट्यूब चैनल। संगवारी हो, आज के वीडियो में आप ला बताने वाला हूँ दबा बल्लू गाना ले फेमस होए छत्तीसगढ़ के नामी गायक किशन सेन के बारे में। किशन सेन ग्राम झलमला, रांका, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़ के रहने वाला हरे। किशन सेन ला ओकर संगवारी मन लाला नाम से घलोक जानथे। किशन सेन ननपन ले ही सरल अउ सुधवा स्वभाव के हरे। ओकर गायकी के क्षेत्र में रुचि ओकर स्कूल के समय ले हावे। स्कूल में होवइया हर छोटे बड़े प्रोग्राम में किशन सेन ह भाग ले। किशन सेन ला गायकी के क्षेत्र में प्रोत्साहित करइया ओकर गुरुजी श्री राजेश मरकाम जी हरे। किशन सेन अपन गुरुजी के साथ ओ समय जस सेवक गीत गाए। हमन आप मन ला बता देन कि किशन सेन ह बहुत से छत्तीसगढ़ी एल्बम सॉन्ग गाए हावे, जे ह सुपर हिट हावे। फेर ओकर सबले पहली वायरल होने वाला गाना हरे दबा बल्लू। दबा बल्लू गाना ला यूट्यूब में 2.5 करोड़ बार देखे जा चुके हे। किशन सेन के बेवफाई गीत दगाबाज टूरी हर झन के मोबाइल में चलत हे। अउ अभी किशन सेन के नवा गाना तोर सुरता हर प्रेमी प्रेमिका के दिल ला छुअत हे। किशन सेन ला सबले ज्यादा मशहूर ओकर चारों गाना करे हे, चलना चलना, दगाबाज टूरी, दबा बल्लू अउ अभी के नवा फेमस गाना तोर सुरता वो, काबर आथे मोला रानी वो। किशन सेन के ओकर खुद के छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच प्रोग्राम घलो हावे, जेकर नाम हे रूप के सुंदरी। ये लोक कला मंच में किशन सेन ह अपन गाना मन ला गांव-गांव म बगराए के काम करथे। त संगवारी हो, आप मन ला किशन सेन के बारे में ये जानकारी कइसे लगिस, हमन ला कमेंट करके जरूर बताहू। साथ ही छत्तीसगढ़ के उभरते हुए कलाकार किशन सेन बर एक लाइक तो जरूर बनथे। त चलो संगवारी हो, मिलथन नवा वीडियो म। अब तक बर अतकिच हे, तब तक बर जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।